जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। मैं आप मन के दिव्या यादव, मोर चैनल में आप मन के बहुत बहुत स्वागत हे। तो संगवारी हो, आज मैं फिर आ गे हूँ आप मन के बीच एक नया व्लॉग वीडियो के साथ। तो चलो फिर बढ़थन मोर व्लॉग वीडियो में। तो संगवारी हो, आप मन तो बैकग्राउंड देख के समझ ही गए होहू कि मैं अपन घर में आ चुके हवं। तो कल शाम को ही आ हूँ संगवारी हो, तो शाम हो गए रहिस हे, तो जल्दी जल्दी में कल के व्लॉग ला नहीं बना पाए हवं। तो फिर अब फाइनली मैं घर आ चुके हूँ। तो चलो फिर बढ़थन मोर व्लॉग वीडियो में, और शादी में कितना मज़ा आइस हे ओला तो आप मन देखे भी हो। तो चलो आगे भी बताहूँ मैं आप मन ला। तो अभी तो नहा के फ्रेश हो चुके हन हमन हा, रेडी। देखो अब खाना खाए के टाइम है, तो चलो फिर खाथन खाना। तो संगवारी हो, आप मन ला मैं खाना वाना खा के मिलहूँ, तब तक बने रहो मोर व्लॉग वीडियो। अभी शाम हो चुके हेवय, मैं आप मन ला खाना वाना खा के मिलहूँ बोले हूँ, लेकिन थोड़ा बहुत ज़्यादा काम रहिस हेवय, काबर कि आप मन तो जानथव संगवारी हो, गाँव से आवे तो कितना सारा काम रहिथे, पूरा कपड़ा मन सब फैले रहिथे, है ना। तो फिर आज ज़्यादा बिजी हो गए हूँ, तो फिर सीधा आप मन ला शाम को ही मिलत हूँ अभी। तो चलो फिर चलथन, अभी तो हम यहाँ देखो मोर बारी साइड। तो चलो, मैं जब गाँव गे हूँ तो सब्जी मन ह थोड़ा छोटे छोटे रहिस हे, तो चलो देखथन कि बाड़ी के का हाल चाल हे तेला। भाजी तो बड़े बड़े हो चुके हेवय। देखो, जब हमन ओ समय देखे रहेन संगवारी हो तो छोटे छोटे रहिस हे, आप मन भी देखे रहे हो, आप मन ला दिखाए रहे हो मैं, है ना। देखो, बड़े बड़े हो चुके हे अभी, एमा के भी बड़े बड़े हो चुके हे। और हमर घर के आमा के नामो निशान नहीं दिखत हे। देखो, आम के पेड़ में तो आम के नामो निशान नहीं दिखत हे। बहुत बच्चा मन ह आम ला चोरी करे बर आ रिहिस करके माँ ह बतात रहिस हे, जब मैं ह कल गाँव से आ हूँ तो। तो आधा ला तो ओमन ले गे और आधा ला माँ मन ह तोड़ के रखे रहिस हे, ओला काट के सुखोए हवय। तो चलो फिर मैं दिखाहूँ आप मन ला थोड़ा देर बाद। तो संगवारी हो, आप मन बहुत पूछत रहे हो कि शादी में गे रहे हो, कोन हरे ऐसे करके, तो वो मोर हरे मामी के बेटी बेटा मन हरे, मतलब मोर भाई और बहन। और मैं तो ये शुरू से नहीं गे रहे हूँ, मतलब जब ओकर मन के तेल मैन होइस हे चुरमाटी वगैरह, तो फिर मैं नहीं गे रहे हवं, तो ओकर वीडियो आप मन ला देखे बर नहीं मिलिस हवय, काबर कि घर में भी माँ मन गाँव गे रहिस हवय, तो मैं सीधा ओकर बारात के दिन गे रहे हूँ, तो बारात के दिन के वीडियो आप मन ला देखे बर मिलिस हे संगवारी हो। आप मन बहुत झन कमेंट्स भी करे रहे हो संगवारी हो कि मोर नानी गाँव कौन से गाँव है, कौन से गाँव है, लेकिन मैं जो व्लॉग वीडियो बनाए रहे हूँ ओमा भी आप मन ला बताए रहे हूँ कि मोर नानी गाँव सेजबहार हरे इसे करके, लेकिन आप मन समझ नहीं पाहो, तो आज फिर से मैं बता देता हूँ, मोर नानी गाँव ह सेजबहार हरे, मतलब वहीं होइस हे, वहीं मैं शादी अटेंड करे बर गे रहे हूँ मोर भैया मन के, मतलब मोर से छोटे हरे ओमन ह, तो ओकरे मन के शादी एंजॉय करे बर गे रहे हवं। सीधा मैं ह कुछ दिन बाद अपन मइके गे रहे हूँ संगवारी हो, मोर बुआ के सगाई में। तो आप मन बहुत झन कमेंट्स भी करे रहे हो कि काकर सगाई होवत हे ऐसे करके, है ना। तो जो मोर सगे बुआ के सगाई होइस हवय, ओकर ही वीडियो मैं अपलोड करे हवं। तो बहुत दिन बाद ही रिश्ता लगिस संगवारी हो, तो हमन ला बहुत ही खुशी होइस हे और घर के मन भी सब झन बहुत खुश रहिस हे, काबर कि बहुत दिन बाद ओकर रिश्ता लगिस हे, ओकर वजह से। जब हमन सगाई अटेंड करे बर आहन संगवारी हो, ओकर जस्ट दूसरा दिन बाद फिर हमन गे हन अपन नानी के यहाँ सेजबहार, काबर कि शादी होइस हे तो ओमन ह अपन भांची भांचा के पाँव नहीं पखारे रहिस हवय, तो ओकर बर ही हमन वहाँ पूजा रखे रहिस। तो फिर जस्ट वहाँ गे हन, तो ओकर वीडियो तो नहीं है संगवारी हो, बस छोटे से क्लिप बना के रखे हन, तो ओला मैं यही में ऐड कर दूहूँ, आप मन ला दिखा दूहूँ। तो संगवारी हो, देखो एती ऋषभ और हनी के पाँव ला पखारत हे ओकर मामी मामा मन ह। तो ये हरे बड़े मन ह, ओकर बाद आही छोटे मन ह। तो चलो आप मन भी देखव कि हमर में कैसे कैसे रीति रिवाज होथे। जब नवा बहू आथे संगवारी हो, तो हमर घर में पूजा उजा रखथे, फिर ओकर बाद भांची भांचा मन के पाँव पखारथे। अउ काकर काकर घर में ये नियम होथे, आप मन कमेंट्स करके जरूर बताहू। अब बड़े मन के तो होगे संगवारी हो, अब छोटे मन के बारी हो। तो देखो, ये मन आवत हेवय, तो थोड़ा बहुत हंसी मजाक चलत हे घर में। तो चलो फिर अब ये मन पखारही अपन भांची भांचा के पाँव ला। तो आज के व्लॉग वीडियो में कोई मेन टॉपिक नहीं है, बस आप मन के जो कमेंट्स के रहिस हे, मतलब बहुत सारा कमेंट्स आत रहिस ना, ओकरे बस आंसर दे बर ये व्लॉग वीडियो ला बना हूँ। काबर कि संगवारी हो, जब मैं शादी में बहुत ज़्यादा बिजी रहे हूँ, तो आप मन के बहुत सारा कमेंट्स आए, "दीदी, आप मन काकर शादी में गे हो, कहाँ गे हो?" ऐसे करके बहुत सारा कमेंट्स आत रहिस संगवारी हो। लेकिन मैं थोड़ा शादी में बिजी रहे हवं, ओकर वजह से आप मन ला जवाब नहीं दे पात रहे हूँ। तो सगाई में भी गे रहे हूँ, तो आप मन पूछे हो कि काकर सगाई हरे, ऐसे करके, है ना। तो आप मन ला बताए भी हूँ कि मोर बुआ के सगाई रहिस हे। तो आज के व्लॉग वीडियो बस मोर आप मन के कमेंट्स के जवाब रहिस हे, और कुछ मेन टॉपिक नहीं है संगवारी हो एकर। संगवारी हो, शादी वाला घर में जाबे तो माइक चलत रहिथे, तो चिल्ला चिल्ला के बात करे लगथे, है ना। तो ऐसे लगत हे कि मोर गला बैठे बैठे ऐसे लगत हेवय। अब पता नहीं, आवाज़ तो ठीक आथे, लेकिन अंदर से वैसे लगत हेवय। तो गर्मी के दिन में मोर गरम पानी पिए लगही, ऐसे लगत हेवय। तो चलो फिर चलथन संगवारी हो घर साइड, काबर कि शाम हो गए हे, एती कोई भी नहीं है, घर साइड है सब कोई। तो चलो फिर चलथन वही साइड, ऋषभ भी वही साइड हेवय। नहीं खाऊंगी। ठीक है, अंडा। देना पापा। डीजे बाजत हे। कहाँ डीजे बाजत? मैं घर आ गया हूँ। मैं घर आ गया हूँ। चल अब दिया जलाएंगे, चलो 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 चलो। हैं? तो संगवारी हो, देखो शाम हो चुके हे, तो आज के वीडियो ला बस यहीं छोटे मोटे रखथन। तो आप मन ला वीडियो कैसे लगिस हे भाई, कमेंट्स करके जरूर बताहू। आज के लिए बस इतना ही। जय जोहार, जय छत्तीसगढ़।